म्यूजिक बाय लालू लाल। मिक्स बाय टाटा रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। सारा लोग भइल बाटे परेशान रे, बंद भइल बाटे अपन हिंदुस्तान रे, बंद भइल बाटे अपन हिंदुस्तान रे। सारा लोग भइल बाटे परेशान रे, बंद भइल बाटे अपन हिंदुस्तान रे। कैसे कहीं घर में मन नाही लागता, साला रोड पर पुलिस लाठी मारता। कैसे कहीं घर में मन नाही लागता, साला रोड पर पुलिस लाठी मारता। गोलू बाबू मीरगंज। साला रोड पर पुलिस लाठी मारता। मिक्स बाय टाटा रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। साला रोड पर पुलिस लाठी मारता। कहवा से केहू दूगो रुपया कमाई, कहवा से केहू अपना घरवा के खर्चा चलाई, खर्चा चलाई। कहवा से केहू दूगो रुपया कमाई, कहवा से केहू अपना घरवा के खर्चा चलाई। दाम सुनी सुनी बीपी मोर बढ़ता, कैसे कहीं घर में मन नाही लागता, साला रोड पर पुलिस लाठी मारता। कैसे कहीं घर में मन नाही लागता, साला रोड पर पुलिस लाठी मारता। गोलू बाबू मीरगंज। साला रोड पर पुलिस लाठी मारता। मिक्स बाय टाटा रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। साला रोड पर पुलिस लाठी मारता। बंद भइल बाटे देशवा अहुरी विदेश हो, 21 दिन खातिर आइल बा मोदी के आदेश हो, मोदी के आदेश हो। बंद भइल बाटे देशवा अहुरी विदेश हो, 21 दिन खातिर आइल बा मोदी के आदेश हो। ये सुनी सुनी लालू बड़ी रोवता, कैसे कहीं घर में